कहाँ चल गए बे चल गए दारू पिए चलिए आई ध्यान दिहल जाए। हाँ फिर बार गाड़ी पकड़ पाओ एबे फेन गाड़ी धराई। तीसरा राउंड में आप सबके बीच में उपस्थित बने जाए। हाँ बाबू तन भगवान दो अमलेश जी सावरी सवरिया सावरी सावरी अब सावरी चलिए बड़ी सुंदर हाँ हमरा बबुआ विकास जी से हाँ बहुत बहुत चीज कहले देखो बे हम तोहरा के बॉडी मानिला इतना मानिला हो जितना हाँ चूल्हा के आग चोइली के ना मानत हो जितना बिलाई मूस के ना मानत हो से तोहरा के ज्यादा माने अब बताई जे माइक हटा के अफुहर फुहर इतना बात बोलत रहे हाँ जे हमरा लाज लगता तहर जवाब देवे हाँ खतर जे भगवान गणेश हाँ के दाता कब ले कहा गइले कब ले हम 100 बार तहर ले कहनी न बबू हम तारा जोरे हाँ गावत नहीं खे तारा के गवावत नहीं हां तू अगले एक राउंड के गौनिहार हो अगले राउंड में कहते हैं कि राम जी के घमंड हो गए तू एक राउंड के गौनिहार हो तू गौनिहार होइए ना हो तू दो चार गो लईदारी गा सकतड़ा कूद फान सकेला एकरा आगे कुछ उतारा भी बात तू ल तो निहार हो एहले हम तोहर ले कहिला हमेशा हाँ कि टाइम एंड टाइड वेट फॉर नॉन समय किसी का प्रतीक्षा नहीं करता है विकास बाबू इसलिए ड्यू टू कंडीशन प्रेजेंट ऑफ माइंड हाँ तू इंसान के समय देख के स्थिति देख के दिमाग का इस्तेमाल करे के चाहे तू वैसे जब प्रोग्राम में हमारे घर तार चूरा कुटा जाई बहुत फुहर फुहर बात बोलले बड़े तन बहन कर जवाब दिहल जाई लेकिन एगो गीत बबुआ रहे निर्गुण का गइला है निर्गुण हां कहत रहे कि हई देखो एगो केने ले त काका आ गेले है निर्गुणिकर मटकावन काका कौची न मर रहल हेलो हां कहत रहे हई देखबे हाँ कि सब चली जाई पारा अपारी रे बबुआ सब चली जाई पारा चेंजिंग तोहर ना देखनी 10 साल से हम इहे देखत नहीं तार हर गीत के तोहर हम काट कोई नहीं लेकिन तोहरा में बेवतवा कि कहूं हमर कटल ह कोनी न जे ऐसा निसन गीत खैनी खाती खानी फेकनी जा ए बबुआ आर तनी को न जाई संगे अरे हिस्सा ए बबुआ तनी को न जाई बीच को हिस्सा को न जाई हिस्सा ए बबुआ जब न जाई कोनो हिस्सा भीष्म पितामह गोइले बबुआ भीष्म पितामह गोइले महान हो धरती के छोड़ले रावण बाबा भीष्म पितामह
गोइले महान हो धरती के छोड़ले हराम बाला मान समय एक दिन आई विकास बबुआ का होई का होई भूल जइबो ज्ञान औरी दिशाए बबुआ भूल जइबो ज्ञान औरी दिशाए बबुआ संग नहीं जाइए कोई भूल जइबो ज्ञान औरी दिशाए बबुआ संग नहीं जाइए कोई तोहर गीत के जवाब रहल।